बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम नाजरीन, आप देख रहे हैं WQ व्लॉग्स और मैं हूं मोहम्मद वकास। नाजरीन, नए गैजेट्स, गैसमॉस और डिवाइसेस मुसलसल मार्केट में आ रहे हैं। ये सब हमारी ज़िंदगियों को आसान, ज़्यादा पुरलुत्फ़ या परेशानी से पाक बनाने का वादा कर रहे हैं। तेज़ी से मैन्युफैक्चरर्स जदीद टेक्नोलॉजी के रुझानात जैसा कि मसनूई ज़हानत AI और इंटरनेट ऑफ थिंग्स IoT का फ़ायदा उठा रहे हैं, ताकि ऐसे गैजेट्स तैयार किए जा सकें जो हमारी ज़िंदगी में ज़्यादा होशियार और आसानी से शामिल हों। आज की वीडियो में हम टॉप 10 इलेक्ट्रॉनिक गैजेट्स का जिक्र करेंगे। तो चलते हैं वीडियो की तरफ। नंबर 1, मेटा क्वेस्ट 3 और मेटा क्वेस्ट प्रो। मेटा ने अपने क्वेस्ट 2 वर्चुअल VR हेडसेट के साथ एक हिट स्कोर किया, जिससे ये हम में से तकरीबन 15 मिलियन को मेटावर्स के अपने वर्जन से मुतारफ़ कराने के काबिल रहा। मेटा क्वेस्ट 3 मौजूदा सारफ पर मरकूज़ हेडसेट लाइन का अगला अद्दा होगा, जो शायद सब्सिडी वाली कीमत पर फ़रोख्त किया जाएगा, ताकि ज़्यादा सार्फिन को माहौलियाती निज़ाम में लाया जा सके। दूसरी तरफ क्वेस्ट प्रो का मकसद इन पेशावर अफराद के लिए पैदावारी इस्तेमाल है जो वर्चुअल दुनिया की तामीर में शामिल होना चाहते हैं, जो मेटावर्स बनाएगी। नंबर 2 पे हमारे पास आती है एप्पल वॉच अल्ट्रा। एप्पल अब चंद सालों से सार्फिन के लिए स्मार्ट घड़ियां बना रहा है, लेकिन 2022 के आखिर में एक नए मॉडल को मुतारफ़ करवाया गया, जो आला दर्जे के खेलों और लग्जरी मॉडल्स का मुकाबला करने के लिए डिज़ाइन किया गया था, जो हाल ही में गारमन और टैग हेवर जैसे हरीफों के ज़रिए मुतारफ़ कराए गए थे। एप्पल वॉच अल्ट्रा को टाइटेनियम शेल में बंद किया गया है। इसमें एक रोशन स्क्रैच मज़ाहमत स्क्रीन, एक ताकतवर मलकीती S8 प्रोसेसर और एक बैटरी शामिल है। नंबर 3 पे हमारे पास आता है लाइफीज होम डिफिब्रिलेटर। लाइफ होम डिफिब्रिलेटर पहला डिफिब्रिलेटर है जिसे निजी घरों में रखने के लिए डिज़ाइन किया गया है, और इस साल CES में इसकी नकाबकशाई की गई है। बुनियादी तौर पर यह हमें किसी को बाहर निकालने की ताकत डालने के काबिल बनाता है, जो बसूरत देखकर हमारे अपने घरों में एक मोहल्लक कार्डियक गिरफ्त होगा। अगरचे ये अभी तक अमेरिका में FDA की मंजूरी का इंतज़ार कर रहा है, लेकिन मुबैना तौर पे पहले ही 1 लाख से ज़ायद यूरोपी घरों में निस्ब हो चुका है, जहां इसे 17 जानें बचाने के लिए इस्तेमाल किया जा चुका है। नंबर 4 पे हमारे पास आता है होम ड्रोन कैमरा। स्मार्ट होम सिक्योरिटी डिवाइसेस के रंग के सूट में ताज़ा तरीन इजाफा एक खुद मुख्तार ड्रोन है, जिससे आपको इन जगहों पर निगाह रखने के काबिल बनाता है जहां जामद सिक्योरिटी कैमरे नहीं पहुंच पाएंगे। सबसे पहले 2020 में छेड़ा गया ये आला होम ड्रोन कैम को आखिरकार इस साल के CES में प्रोटोटाइप की शक्ल में दिखाया गया, अगरचे अभी तक इसके बारे में कोई ठोस तफसीलात नहीं हैं कि यह कब दस्तयाब होगा, लेकिन रिपोर्ट्स बताती हैं कि इसकी कीमत तकरीबन $250 होगी, जो घर की हिफाजत इस तरह के हाई टेक हिस्से के लिए काफ़ी सस्ती मालूम होती है। नंबर 5 पे हमारे पास आते हैं एयर कसोम मास्क। ये एक स्मार्ट मास्क है जिसकी पहली बार चंद साल कबल नकाबकशाई की गई थी, जब टेक्नोलॉजी पर मबनी जिद्दत तराजी का एक रश था, जिसका मकसद आलमी कोविड-19 वबाई अमराज की वजह से पैदा होने वाले मसाइल को हल करना था। कई तकरारों के बाद एयर कसूम मास्क को अब वायरस, बैक्टीरिया और माहौलियाती आलूदगी से तहफ़्फ़ुज़ फराहम करने के तौर पर बिल दिया गया है। इसके पॉलीथेलेटन टेरेफ्थलेट फिल्टर्स की बदौलत, जो मेश टेक्सटाइल कपड़ों के अंदर ज़रात को फंसाते हैं और इन्हें गैर फाल करते हैं, और एंटीसेप्टिक कापर और एंटीबायोटिक की नुमाइश के ज़रिए इनको गैर फाल कर देते हैं। नंबर 6 पे हमारे पास आता है सोनिक ब्रश। हर कोई जानता है कि हमें अपने दांत साफ करने में 2 मिनट गुजारने पड़ते हैं। सोनिक ब्रश की मार्केटिंग दुनिया के पहले मुकम्मल तौर पे खुद मुख्तार टूथब्रश के तौर पे की गई है, यानी आपको मुकम्मल सफाई हासिल करने के लिए इसे अपने मुंह के गिर्द घुमाने की ज़रूरत भी नहीं है, क्योंकि यह आपके मुंह के हर दांत को बैक वक्त ब्रश करता है। इसलिए
مینوفیکچررز کا دعویٰ ہے کہ اس سے دانت صاف کرنے کے لیے درکار وقت کو 2 منٹ سے صرف 30 سیکنڈ تک کم کیا جا سکتا ہے۔ نمبر 7 پہ ہمارے پاس آتا ہے DJI اویٹا۔ کنزیومر ڈرون ٹیکنالوجی DJI کے شعبے میں رہنماؤں کی طرف سے تازہ ترین پیشکش کا مقصد ان لوگوں کے لیے جو پہلے شخص کی پرواز کے سنسنی کا تجربہ کرنا چاہتے ہیں۔ DJI اویٹا کو وسیع فیلڈ آف ویو ہیڈ سیٹ کے ذریعے مکمل طور پہ عمیق پرواز کا تجربہ فراہم کرنے کے لیے ڈیزائن کیا گیا ہے، جو زمین پر موجود صارف کو ہوا سے چلنے والے ڈرون سے تیز رفتار پرواز کا حقیقی احساس فراہم کرتا ہے۔ موشن کنٹرولر بدیہی ہینڈ کنٹرول کے لیے جوائسٹک کے احساس کی نقل حرکت کرتا ہے، جبکہ ناہموار ڈیزائن اس نقصان کو کم کرنے میں مدد کرتا ہے اگر آپ کو ڈرون کو حادثاتی طور پہ کریش کرنا پڑے۔ نمبر 8 پہ ہمارے پاس آتا ہے گو سائیکل G4۔ گو سائیکل کی G4 مکمل طور پہ فولڈیبل الیکٹرونک بائک کی نئی لہر میں سے پہلی ہے، جسے ایک زیادہ قابل استعمال شکل میں تبدیل کیا جا سکتا ہے، جسے پبلک ٹرانسپورٹ پر لے جانا آسان ہے یا چھٹیوں یا طویل سفر کے لیے گاڑی میں لے جانا بھی آسان ہے۔ G4 سستا تو نہیں، لیکن چونکہ اس میں طاقت، پورٹیبلٹی اور کارکردگی ہے جو اس کے لیے ضروری ہے کہ آپ کا ٹرانسپورٹ کا بنیادی طریقہ بن جائے، خاص طور پر ان لوگوں کے لیے جو شہری علاقوں میں رہتے ہیں، یہ ایک معقول سرمایہ کاری ہو سکتی ہے۔ نمبر 9 پہ ہمارے پاس آتا ہے ٹائم کیٹل ٹرانسلیشن ایئر بڈز۔ ٹرانسلیشن ایئر بڈز وہ تخلیق ہے جو کہ ٹائم کیٹل سے چلنے والی ٹرانسلیشن AI بقول دنیا میں ایئر بڈز کی حقیقی وقت کی سب سے طاقتور اور جدید ترین رینج ہے۔ پیشہ ورانہ، آرام دہ اور سفری صارفین کے لیے ماڈلز کی ایک رینج WT2 پلس اور M3 اور WT2 میں آتے ہوئے ایئر بڈز کاروباری میٹنگ، سفر کے دوران مختصر گفتگو اور فون کال سے لے کر مختلف حالات میں ترجمہ کو قابل بناتے ہیں۔ اس کا مطلب یہ کہ قدرتی طور پہ بات کرنا ممکن ہے، اور جب آپ بات کرتے ہیں تو آپ کے لیے ایئر بڈز کا ترجمہ 40 مختلف زبانوں میں کرنا ممکن ہے۔ نمبر 10 پہ ہمارے پاس آتا ہے GE پروفائل اسمارٹ مکسچر۔ ایک ہائی ٹیک کچن ہیلپر GE اسمارٹ مکسچر اپنے ان بلٹ اسکیل کی بدولت اجزاء کی صحیح مقدار کا خود بخود وزن کرتا ہے اور صارفین سے مرحلہ وار ہدایات کے ساتھ ترکیبیں بناتا ہے۔ سینسر مرکب کی ساخت اور مستقل مزاجی کا پتہ لگاتے ہیں تاکہ آلہ کو ناشتے اور کھانے کی تیاری کے دوران حقیقی وقت کی تجاویز پیش کر سکے۔ یہ گوگل اور Amazon ایکو ڈیوائسز کے ساتھ بھی ضم ہوتا ہے، جس کا مطلب ہے کہ یہ مکمل طور پہ آواز سے کنٹرول کیا جا سکتا ہے۔ ناظرین، امید ہے آپ کو آج کی ہماری گیجٹس کے متعلق ویڈیو پسند آئے گی۔ اگر ہماری ویڈیو پسند آئے تو اسے لائک کریں، شیئر کریں اور ہمارے چینل WQ ولاگز کو لازمی سبسکرائب کریں۔ ملتے ہیں انشاءاللہ ایک اور نئی اور دلچسپ ویڈیو میں، تب تک دیجیے ہمیں اجازت۔ اللہ حافظ۔